त मूवी में बड़े पर्दा में आना एक सपना रथे। अउ ओमा मैं ये भी दिखाए हूँ, जैसे अभी तक बात करे हाँ, हाँ। कि कैसे कितना कमाथस तैं, हाँ, ये सरई, वही ह तो कउहा के जरी है। अगर वही ल मैं बता दूँ ना, तो सस्पेंस ह तो आधा खतम हो जाए। एक्चुअली मैं ह बहुत शांत, गंभीर प्रवृत्ति के इंसान। लड़का हूँ। एक्टिंग मोला आवत रहिस, मैं खुद भी नहीं जानत रहे। हाँ। भयंकर रोज खाना खाए के बेरा मैं राजपाल यादव के कॉमेडी लगाता हूँ, मैं देखता हूँ। एक कॉमेडियन ला, यूट्यूबर ला, एक एक्टर बने में कतना आप ला चैलेंजिंग लगिस हे? ये बहुत अच्छा सवाल पूछे तैं। बहुत मेहनत करत हे लड़का मन, कहाँ कहाँ घूम के ब्लॉगिंग करथे, वीडियोस बनाथे। चैनल ला सब्सक्राइब कराओ और वीडियो लाइक तो बिल्कुल करे कराओ। संगी हो, ये मैं एक यूट्यूबर हूँ और यूट्यूबर के पहला पिक्चर आवत हे, जेकर डायरेक्शन, राइटिंग वगैरह मैं खुद करे हूँ। मोर टीम मन मिल के हमन पिक्चर ला बनाए हवन। त अब मैं आप मन कर आशीर्वाद मांगता हूँ। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो साहू ब्रदर्स यूट्यूब चैनल। मोर नाम है तेजेश्वर साहू। आज हमर चैनल में खास मेहमान आए हुए हैं, आनंद मानिकपुरी सर आए हुए हैं, जेकर कॉमेडी देखत देखत हमू मन ह चैनल ला शुरू करे रहेन, हमर टीम मन ह वीडियो बनात हे। त सर, आपके बहुत बहुत हमर चैनल में स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। और साहू ब्रदर्स के जम्मो दर्शक मन ला राम राम, नमस्कार, जय जोहार। त संगवारी हो, खास मेहमान आए हे त खास मौका भी है। खास मौका है कि हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े यूट्यूबर के मूवी आने वाला है सरई, 7 जुलाई के रिलीज होने वाला है, आप सब झन ला जाना है। तो आज तो मूवी आने वाला है, ट्रेलर आ चुके हैं, लोगन मन पसंद करत हे। त आज सर से हमन ह मूवी के बारे में ही पूरा जानकारी लेबो कि कैसे एकर शुरुआत होइस, एला बताओ सर आप मन। मूवी के कि यूट्यूब के कि करियर के धन वीडियो के? मैं कहा था यूट्यूब के बारे में तो जनरली मालूम है, लेकिन ओकर बारे में भी पूछ लेबो, लेकिन पहली सरई अभी मुख्य उद्देश्य है हमर। त हमन चाहथन कि सरई के जो मेन आइडिया है, हाँ, वो कहाँ से पनपिस हे? दरअसल पिक्चर जो है ना, मूवी मैं बहुत पहले से बनाना चाहत रहे हूँ। हाँ, हाँ। स्क्रिप्ट लिखा गे रहिस ऑलरेडी, दो स्क्रिप्ट लिखा रहिस हे, लेकिन कुछ कारणवश जो है वो दोनों प्रोजेक्ट ह स्टार्ट ही नहीं हो पाइस। स्टार्ट होइस लेकिन कंप्लीट नहीं हो पाइस। एक ह तो स्टार्ट ही नहीं हो पाइस, एक ह स्टार्ट होइस लेकिन वो कंप्लीट नहीं हो पाइस। और जो भी कारण रहिस हे, लेकिन ओकर बाद मैं एकदम हताश हो गया हूँ और निराश हो गया हूँ। मैं सोचे यार, दू दू ठो प्रोजेक्ट है जिनमें सपना रथे ना, अगर हमन वीडियो लाइन में हवन, तो वीडियो लाइन के एक नेक्स्ट लेवल कहे जाए, तो मूवी में बड़े पर्दा में आना एक सपना रथे, और अपन आइडिया ला, अपन क्रिएटिविटी ला, अपन कहानी ला जनता मन तक बड़े पर्दा में दिखाना, ये सपना रथे। और चूंकि मैं कहानी लिखता हूँ, तो मोला ऐसे लगिस कि ये कहानी ह बड़े पर्दा में आना चाहिए। तो ऐसे होइस कि जब वो दोनों प्रोजेक्ट है ना, पोस्टपोन्ड होइस, हाँ, हाँ। फिर मैं सोचे कि नहीं, मैं कुछ ऐसे स्क्रिप्ट लिखूं, जेमा जो पुराना कारण से जेन बंद होए रहिस हे, वो कारण एमा झन होवय। अच्छा। तो ऐसे स्क्रिप्ट आ गिस दिमाग में, पहली से रहिस हे स्क्रिप्ट ह, लेकिन ओमा अउ कैसे कैसे ओमा मॉडिफाई करना है कहानी ला, एला मैं एक हफ्ता के अंदर बैठ के कर दिया। अच्छा। पुराना स्क्रिप्ट ला हाँ, हाँ। एक हफ्ता में बैठे मैं, नहीं, मोला ऐसे स्क्रिप्ट लिखना है जेन ह मोर कैपेबिलिटी के अनुसार मैं बना सकूँ। फिर ये तुरंत मैं हफ्ता भर में बना दिए और डिस्कस वगैरह करें अपन टीम मन करा। ओकर बाद फिर डायरेक्ट हम शूटिंग शुरू कर दे। हाँ, हाँ। इस टाइप के एकर शुरुआत होइस हे। तो आनंद भैया, हमन देखथन कि जैसे क्रिएटर मन जो रहिथे नहीं, आप तो प्रोड्यूसर भी हो, डायरेक्टर भी हो, राइटर भी हो, ऑलराउंडर हरो। तो जब स्क्रिप्ट लिखे ल जाथो नहीं, तो थोड़ा सा माइंड में रहत होही यार, बजट थोड़ा ये है, कैरेक्टर मोला ऐसा नहीं मिल सके, तो वो दिमाग में रहत होही स्क्रिप्ट लिखत टाइम। ये कोई भी राइटर होथे, अगर वो खुद डायरेक्टर है और खुद प्रोड्यूसर है, तो हर इंसान ह जब स्क्रिप्ट लिखथे ना, तो ये जरूर सोचथे कि अरे, ऐसा कुछ लिखो। हाँ। मतलब अगर कहानी में कुछ लेंदी आवत है, हाँ, हाँ। तो कोशिश करथे कि लेंदी झन आवे, कुछ ऐसे हो जो आसानी से वो कर सके। हाँ। तो बहुत सारा फेस करे ल तो पड़िस हे, लेकिन ये है कि हाँ, मैं ह अपन कैपेबिलिटी में ओला कंप्लीट करे हूँ। तो सर, यूट्यूब में जो आपके सरई के ट्रेलर है, काफी ज्यादा प्यार मिले है, त ओमा जो आपके किरदार हमन ला दिखत है कि यूट्यूबर आप ओमा बने हो पिक्चर में, त यूट्यूबर के जिंदगी में भैया आदमी मन ला लगथे, जैसे मोला कई झन पूछथे, "आप यूट्यूबर हो?" मैं बताता हूँ, "यूट्यूबर हूँ।" तो सबसे पहली सवाल का करथे, "कतना कमावत हस?" है ना? ओकर बाद ओमन ह चैनल ला सब्सक्राइब करना है, नहीं करना है, का कंटेंट बनात हन, ते दूसरा बात है। सीधा का कमाई करत हस, का करत हस, ये सब होथे। तो एला आप मन दिखाए कोशिश करे हो। हाँ, तो एक्चुअली मोर जो कैरेक्टर है मूवी में, मैं ब्लॉगर बने हूँ। अच्छा। ब्लॉगर मतलब, ब्लॉगर तो यूट्यूबर में सब जानथे, ब्लॉगर का होथे, जेन घूम घूम के मस्त एती ओती के मस्त वीडियो बनाथे। हाँ। है नहीं? हाँ। कई झन फूड ब्लॉगर रथे, कई झन ट्रैवलिंग ब्लॉगर रथे। तो इसने मैं हूँ ब्लॉगर बने हूँ। अब चूंकि ये जो करियर है, यूट्यूब के करियर, अभी बहुत ज्यादा यूथ मन ला पसंद आवत है। पसंद आवत। ठीक है, तब मैं कहें कि क्यों ना ऐसे कुछ कैरेक्टर लिए जाए, जेला मैं खुद भी जानता हूँ और अभी जेन हा ज्यादातर यूथ मन ओकर से कनेक्टेड हवय, तो वही सोच के मैं यूट्यूबर बने हों ओमा। और ओमा मैं ये भी दिखाए हों, जैसे अभी तक बात करे हाँ, हाँ। कि कैसे कितना कमाथस तैं, हाँ, ये वो। हाँ। तो वो चीज ला पूरा मैं पिक्चर में दर्शाए हों वो चीज ला कि का का फेस के सामना करना पड़थे एक यूट्यूबर ला, और का का संघर्ष के सामना करना पड़थे। और ओकर साथ में एक रहस्य भी हवय, जेला पिक्चर में देखत बहुत मजा आही। सर, सरई के जो अर्थ है, आदमी मन कमेंट में पूछत हे, एकर का अर्थ होवत हे? त एला सस्पेंस आप बना के रखना चाहत हो कि हमन ला एकर जानकारी नहीं है? सरई, वही है तो कउहा के जरी है। अगर वही ला मैं बता दूँ ना, तो सस्पेंस है तो आधा खतम हो जाही। हाँ, हाँ। तो ओला थिएटर में देखा ना, तब मजा आही कि सरई का चीज है। तो ये सरई, सरई आप मन सुनत हो, लेकिन एला जाने बर ना थिएटर में एक नहीं, दो बार, तीन बार जाय ल पड़ही, काबर कि पिक्चर अतना रोमांचक है। रहस्य तो आप डालेच हो, कॉमेडी आपके प्रमुख हे हरे। तो हमर वह तो स्टाइल है। कॉमेडी आप बचपन से करत रहे हो स्कूल टाइम में? नहीं, ये चीज बहुत झन मन मोला बोलथे भी कि तैं तो कॉमेडियन होबे रियल लाइफ में भी, ऐसे करके। हाँ, हाँ। त एक्चुअली मैं ह बहुत शांत, गंभीर प्रवृत्ति के इंसान। लड़का हूँ। अच्छा। और यहाँ तक कि जब मोर दोस्त मन मोला फोन करथे, हाँ, हाँ। मोर वीडियो ला देखे के बाद तो बोलथे, "अबे आनंद, तैं ह तो यार भारी गंभीर रहस कॉलेज में, स्कूल में, अभी कैसे एकदम मुंह बना बना के एक्टिंग करथस?" हाँ, हाँ। तो एक्टिंग मोला आवत रहिस, मैं खुद भी नहीं जानत रहें हाँ, हाँ। इस टाइप के कॉमेडी कर सकूँ करके। हाँ, लेकिन ये मैं जानत रहें कि कहानी वहानी मैं लिख सकता हूँ, क्रिएटिविटी है ऐसे करके। तो बचपन से तो नहीं हूँ, लेकिन बाद में मोला पता चले कॉमेडी है। हाँ। वही कॉमेडी मूवी में देखे ला भी मिली। मतलब कहीं ना कहीं देखा जाए तो आप कॉमेडी बर कोशिश करे हो, ओकर बाद आप आज अतना बड़ सफल हो गए हो। हाँ। आपके कॉमेडी के प्रेरणा कहाँ से होथे? जइसे बात करथन राजपाल यादव सर ला हमन देखथन बॉलीवुड में, और पुराने जमाना कलाकार है, त आपके प्रेरणा कहाँ से है कॉमेडी के? ऐसे कोई पर्टिकुलर प्रेरणा के ऐसे एकदम पर्टिकुलर नाम लूहूँ तेन ह ठीक नहीं रही, हाँ, हाँ। लेकिन बहुत झन मन जोन है मोला अच्छा लगथे। जैसे कि जॉनी लीवर हो गए, त राजपाल कहे, ओकर मैं कॉमेडी भयंकर रोज खाना खाए के बेरा मैं राजपाल यादव के कॉमेडी लगाथंव, ओला मैं देखथंव। हाँ, हाँ। तो जॉनी लीवर, राजपाल, परेश रावल के कॉमेडी टाइमिंग हवय, यहाँ तक कि अक्षय कुमार के कॉमेडी टाइमिंग है, ये मन बहुत अच्छा लगथे। तो ऐसे पर्टिकुलर एक झन नहीं है, बट ये सारे झन मन ला मैं हा फॉलो करथंव। त ये तो हो गया आपकी कॉमेडी की बात, लेकिन कॉमेडी के साथ मूवी बनाना एक अलग हो गया। एमा का है, कॉमेडी के साथ साथ जो गंभीर आप ला कभी रोमांस दृश्य होगा, ओला भी करना है। तो थोड़ा से एक कॉमेडियन ला, यूट्यूबर ला, एक एक्टर बने में कतना आप ला चैलेंजिंग लगिस हे? ये बहुत अच्छा सवाल पूछे तैं हा कि एक यूट्यूब में जब करन, तो ओमा एक हाथ बंधे रहिथे ना, काबर कि हमर करा संसाधन नहीं रहे ज्यादा, हाँ, हाँ, हाँ। तो एक लिमिटेशंस में एक दिन में शूटिंग करना है भाई, तो जैसे तैसे निकलना है। अब जब हम मूवी बनाथन, तो अब ओमा सिर्फ कॉमेडी तो नहीं कर सकन। नहीं कर सकन। ओमा एक कहानी रथे। हाँ। वो कहानी में सब चीज रथे, ओमा ड्रामा भी रथे, गंभीरता रथे, ओमा रोमांस भी रथे, ओमा कॉमेडी भी रथे। तो एक एक्टर के लिए चैलेंजिंग हो जाथे, जेन मतलब पर्टिकुलर एक चीज करत हे, ओकर लिए चैलेंजिंग हो जाथे। और वो चैलेंज के तो सामना करना पड़िस। हाँ, हाँ। लेकिन अच्छा लगिस, अच्छा एक्सपीरियंस हवय। ये चीज अउ निखारथे हाँ, हाँ। अंदर ला। तो मोर बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस ये चीज में। तो कहीं ना कहीं आप एक कलाकार के रूप में अउ अपन आप ला समझे हो ये पिक्चर के माध्यम से। ये बोलथे ना कि अपन आप ला पॉलिश करना। हाँ, हाँ। तो वही चीज होइस मोर साथ। तो संगवारी हो, पिक्चर आवत है 7 जुलाई को, डेट ला पूरा याद रखना है, सर के मूवी ला देखना है, वायरल करना है, पूरा शेयर करना है वीडियो ला। सर, एक ठोक ना आपके दर्शक मन हमर वीडियो ला देखथे, हाँ। कमेंट में बोलथे, "आनंद सर के इंटरव्यू लो," ऐसे करके, हाँ। लेकिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे। अरे, देखा संगवारी हो, मैं खुद एक यूट्यूबर हूँ और यूट्यूबर के दर्द ला मैं बहुत अच्छे से समझ सकत हूँ कि जब व्यूज आथे, लेकिन वो बिना सब्सक्राइब करे चल देथे, हाँ। ये बहुत बुरा लगथे संगी हो। बहुत मेहनत करत हे लड़का मन, कहाँ कहाँ घूम के ब्लॉगिंग करथे, वीडियोज बनाथे। तो आप मन के ये फर्ज बनथे कि छत्तीसगढ़िया जो यूट्यूबर है, उमन ला आप मन सपोर्ट करव और चैनल ला सब्सक्राइब करव और वीडियो लाइक तो बिल्कुल करे करव। अगर पसंद नहीं आथे, आथे को बात के बात है, लाइक जरूर कर दे करव संगी हो। तो संगवारी हो, आप मन कहात रहे हो आनंद मानिकपुरी भैया के इंटरव्यू लाओ, लाओ, ए दे आज मैं ला दे हूँ। तो सर, आखिरी बार जात जात मूवी के बारे में ये मन ला आमंत्रण दे दो। संगी हो, ये मैं एक यूट्यूबर हूँ और यूट्यूबर के पहला पिक्चर आवत हे, जेकर डायरेक्शन, राइटिंग वगैरह मैं खुद करे हूँ। मोर टीम मन मिल के हमन पिक्चर ला बनाए हवन। त अब मैं आप मन कर आशीर्वाद मांगता हूँ कि हमन एक जो नेक्स्ट लेवल अप करे हन काम, वो आप मन ला जरूर पसंद आही। 7 जुलाई के आप मन आहा देखे ला, अउ मोला आशा है कि आप मन ला वो जरूर पसंद आही। तो आप मन के स्वागत है, 7 जुलाई के जरूर देखे ला पिक्चर। हाँ सर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।